Panggil udaki Ganto putih Ibingkar Moyadi Panggil udaki Ganto putih Ibingkar सभापती या अनुष्ठानात उपस्थित मंचस्थ उपविष्ट तेजपुर विधानसभा समस्थित विधायक वृंदावन गोस्वामी डांगोरिया, प्रोफेसर हेमंत कुमार बरुआ डांगोरिया, मंचस्थ उपविष्ट तिथे अतिथी होकल, यादी उपस्थित गण्यमान्य व्यक्ती होकल, तेजपुर साहित्य सभार सदस्य होकल, सांबादिक बंधु होकल, राइज होकल, उन प्रथमे मैं साहित्य शिल्पी या संगीत शिल्पी अभिनेता हिसाबे माने बहुमुखी प्रतिभाशाली व्यक्तित्व धनी अजित सिंह डांगोरिया श्रद्धांजलि ज्ञापन करूँ आरु आज मान भाल प्रोग्राम याचे होइसे आरु अपनी यात माती से या कारणे मैं अपना धन्यवाद जनाइछु। आपण इमान भाल ये बारे बोलने संस्कृति ये तो प्राणी केंद्र हमीरपुर आरु हमार सांस्कृतिक नगरी तेजपुर याते मैं
सेकंड टाइम आही आसो सेकंड थर्ड टाइम आही आसो मैं यार माने तेजपुर साहित्य सभा लगभग जिमान प्रोग्राम होय आसे ताते मैं तो आनंदित होइसु कि याते आकोमत काम कराली एटा ভাল अनुभूति पाए मानु मैं तो महाराष्ट्र करा आइसु আৰু याते माने जी गुटेखिनि सांस्कृतिक साहित्यिक परिवेश আছে আৰু মানুহৰ কাৰণে ইমান মানে intellectual development, the overall development, सर्वंकष विकास या उन्नयन बियामिको याचे जी स्कोप आहे ती साय मुको I feel very fortunate कि मुक की opportunity दिसे अलमाइटी सरकार ने माने भावी पाऊं আৰু গণিতপুৰৰ কথা মানে আমি ইয়াতে তো ইমান ভাল পৰিৱেশ আছে সাহিত্যিক परिवेश जे আছে या संगीत या विभिन्न कला क्षेत्रात जी परिवेश আছে याको आम्ही আগবঢ়াই নিব লাগে আৰু তাৰ কাৰণে প্ৰশাসনৰ পৰা যি হায় লাগিব কি আমি কৰিম কি মই আপোনাক মানে প্ৰমিস কৰিছো আৰু অসমৰ যি সংস্কৃতি যি অসমৰ যি মানে जी टोटल याते अकोमर इतिहास या जी संस्कृति আছে কি মানৱ কি एक्चुअली मानव হিসাবে আপুনি জীবন में ज्ञापन কৰিব কি এটা মানে লেসন দিয়ে এই আমাৰ মানুহে বাবে ই আমি শুনিছো আৰু ইয়াতে কালচাৰ হিসাবে চাইছো কি মানৱ কি হিসাবে ইয়াতে জীবন ज्ञापन কৰে तो आम्ही प्रशासनावर पोराई আৰু साहित्यिक আৰু प्रशासन ही এটা ৰিলেशन মই আগত এবাৰ কৈছো কি সাহিত্য মানে যি সমাজৰ দাপোন আছে কি সমাজৰ কি হৈ আছে ইটো সাহিত্যিক আপোনাৰ সাহিত্যৰ দ্বাৰা তাতে লিখিব আৰু ই চাই যি ডিসিশন মেকিং वगैरह যি ব্যুরোক্ৰেট या प्रशासনৰ যি উচ্চতম বিষয়া সকল কৰিব কিন্তু सरकार ने এটা গাইড হিসাবে কাম কৰে তো যিমান স্টেক হোল্ডার্স আছে কি গুটেখিনি মিলাই যদি কাম কৰে তো আমি আমার জেলার সাহিত্যিক या সাংস্কৃতিক পৰিৱেশ আকৌ উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰিব পাৰো আৰু গুটেখিনি অসমৰ পৰিৱেশি ভাল উন্নয়ন হ'ব মই আশা ৰাখিছো আৰু মোক ইয়াতে এই মাল্টি শেয়াৰ কাৰণে পুনৰবাৰ আপোনাক ধন্যবাদ জনাইছো থ্যাংক ইউ